तने हमरा एक बार कहले बता तने है खेसारी जी राज भोगो पंकज आई रहले हां बाड़े जा तारा नाम पर 4000 रुपया देले बड़े बाघो बेस बड़े तो ना आइला हमरा बहुत लाई लागत देखो सिकरी टूट के गिर गई बड़ी से एक आध को बोल गई रहता ही रहता हां आशीर्वाद ये प्रोग्राम तो मौसम के देख के प्रोग्राम तो हम मन ना रहे कि पानी के चलते लेकिन प्रोग्राम रौरा चलते हो रहा बा रौरा कहने कि ना होखे के चाहिए प्रोग्राम ना तो माई के दुख लगी ए प्रोग्राम रौरा चलते होता तो सभे यही जे बा कुछ बोली जौना माई के पुत्र इतना सारा गायक बड़े और वो माई के पुण्यतिथि में अगर कार्यक्रम ना होके तो व्यर्थ न बना हमनी की जिंदगी तालिया ये गोई बा अरविंद भैया बानी ससुर जिला पार्षद इधर आइए कुंवर जी बानी अब यहाँ लोग के दुगोला समाप्त बा एक बाद मंच प्रोग्राम होई आई सब राउर मन के चलते ना तो मौसम जैसन बिगड़ रहल मन ना रहे हम जानते हैं कि सब खर्चा डांड हो जाए लेकिन राउर मन रहे कि ना माई खातिर होई तो देख ली अपन भाई के देख ली व्यवस्था में तनिको कमी नहीं है बोली बोली कुछ पूरा और व्यवस्था थोड़ी है हमारा माई के व्यवस्था है और हमार व्यवस्था बस क्या बात है बुढ़ा आदमी से लीजिए बात कीजिए देख ले साझाई से मोह छिटा तरह धन्यवाद का कहो खेसारी जी अपना समाज अपना लोगन में अतना घुल मिल के रह तनी मिटम महान कलाकार कहिले हमारो बात पता नहीं एक मिनट हाय रौरा खातिर एक मिनट एक मिनट हाय जितना यूट्यूब वाला लोग आइल बा रौरे खातिर यहाँ आइल बा लेकिन यह तो प्रोग्राम हम रौरा के कहल ही ना रही आवे के कहे कि हमारे प्रोग्राम वाला मन ना रहे मौसम देख के दुखित रहे तो तनी बोल दी रौरा बोली तो कि एकदम लेकिन अब अगला बेर पानी होई कुछ होई फिर वैसा ही व्यवस्था रही वैसा ही रही अगला बार जरूर है सबके समाप्त होने से तब वो लोग ना मेरे कैमरा पर तो देव ऐसे जब अपने माई के पुण्यतिथि में ना पहनी लेकिन अगला बार पक्का वादा करता नहीं कि कुछ हो जाए हम जरूर है सबकर मन बा कि दू लाइन कुछ गा दी दू लाइन कुछ गा दी सबकर मन बा प्यार भूला गइलू ऐसे जैसे भाई न रहे कुंवर जी के ले भी तनी आई लव यू टू आई अरविंद भैया के कोनो बात बा कहने के हमारे एगो दूगो बात सुन ली वहां के बात ये कहां से सुनने हां ऑटो रिक्शा मतलब विकलांग लोग खाती रिक्शा पे टाइल है ना विकलांग लोग खाती माइक लगाई तो ओकरा खाती हमरा चार चक्का कोनो तरह से लेबे पर नो स्टैंडर्ड विकलांग बने तो नहीं चार चक्का तार लगे बाटे इनका के वही के पैसा दे दिया और जन लंगड़न के मोटरसाइकिल वाला ई जरूरत है पर पैसा दे दिया जरूरत है मेहंदी वाला लोग बापा ने आदि करी हां ओकर जितना किन के देला ओकर पैसा दे दी इनकरा के एक पॉकेट इनका के एक दिगो हिट गइला पर चेला खेसारी बाबा को हमने के शुरू से जानता नहीं इनका के एक पैकेट कंडोम दे मेहनत एगो चटाई सुत के चला बैठा कोनो बतावे कोई काहे को कहत ए जी इनके एगो भाई बड़े चला बैठा स्टार गायकी के हो कतनो कोली खेसारी जैसा फैन भोजपुरी में केहू के ना सब का रामायण में हमारा ही का मैं चुन लेबे के बा चल बैठी खत्म बड़े बैटरी ऑफ लिखता है ऑफ खत्म बाबू अरे खत्म बा
मांगले अब भिखिए मांगल सर खत्म तू यो बाची ना राजी रहो तू डोम हल खोल के दुआर पर घूम के हाथ जोड़तल वोट खाती तू झाट न चतल हो जाएगा तू तो भिखिए मांगतल अंतर बाकी हम गाड़ी मांगतनी तू हमारा रानी मांगतल फोटो बॉल थोड़ी छछड़ा हाथ कदल मुर्गी मरी हरानी